बा सटल रहा। हट के बात ना करो। हाँ सच के कह तरीके हे तेरे बिल होला आ हे तेरे बिलुका होला। छेद होखे बिल होखे छोट होके चाहे बड़, छोट चाहे बड़ चाहे बिलुका होखे हमके एपर कोनो टीका टिप्पणी ना बा लेकिन एपर टीका टिप्पणी बा के पर हो कि आखिरकार तुहार बिल है कि बिलुका हम ही नरेश भाई से पूछना। अब इस पर अब सवाल खड़ा हो गया। अरे चिंता अब सवाल है बिल बिलुका ये बात कहां से आ गई? ए जान बिल में और बिलुका में का अंतर मैं हमको बता दे। अरे हंसेलू तो जान न मारे लू तू। ओहो ए भौजी मारा मारा बाबू कागज का छुरी बना के। है